रहुआ देखतानी भोजपुरी जोन चैनल के सब्सक्राइब करी और लाइक करी। गुलाब के खुशबू भी फीका लागेला, ना जाने दिल में कौन खुशबू बसा गईलू तू। जिंदगी में तोहारा शिवा सब कुछ फीका लागेला, ना जाने कौन जड़ी सूंघा गईलू तू। दिल में छुपल याद से सवारी तोहके, देख के अपना अंखियन में उतारी तोहके। तोहरा नाम के ऐसन सजवनी होठवन पर, रतिया में सुतला के बाद भी पुकारी तोहके। हमरा प्यार के पहचान तू ही बाडू, हमरा जिए के अरमान तू ही बाडू। कैसे कही अपना दिल के हाल, हमार इश्क और जान तू ही बाडू। धोखा मत दीह तोह पर एतबार बहुत बा, ई दिल तोहरा चाहत के तलबगार बहुत बा। तोहार सूरत ना लौके त कुछ ना लौकेला, हम का करी तोहा से प्यार बहुत बा। हमरा चेहरा पर हंसी छा जाला और अंखियन में सुरूर आ जाला। जब तू हमके आपन कहेलू, हमके अपना पर गुरूर आ जाला। चुपके से आके हमरा दिल में उतर जालू, सांस में खुशबू बन के बिखर जालू। कुछ ऐसन चलल तोहरा प्यार के जादू, सुतलो में जगलो में तू ही नजर आवेलू। चेहरा पर हमरा केसियन के फैला व कहियो, तू रोज गरजेलू प्यार के बूंद बरसा व कहियो। खुशबू के तरह गुजरा हमरा दिल के गली से, इश्क के फूल हमरा पर बिखरा व कहियो। नजर मिल जाला तब प्यार हो जाला, पलक उठ जाला तो इजहार हो जाला। ना जाने का कशिश होला चाहत में कि केहू अनजान भी ए जिंदगी के हकदार हो जाला। बहुत समय लागल हमके तोहारा तक आवे में, बहुत फरियाद कैनी खुदा से तोहके पावे में। कबू ई दिल तूर के मत जाए, हम सगरी उम्र लगा देहनी तोहरा के पावे में।